हाँ, देखिए आप, एक बहुत अच्छी बात आपसे कर रहा हूँ मैं। अभी तक आप मेरे गीत कैलाश कैसेट के माध्यम से सुनते रहे, देखे नहीं हैं। माने लोकगीत देखे भी जाते हैं, आप इस चक्कर में मत पड़िए कि केवल सुने जाते हैं, वो देखे भी जाते हैं। और दिखाई कब देते हैं? जब ये सीडी आप लगाओगे जब अपने प्लेयर में और देखोगे तो पता लग जाएगा कि लोकगीत दिखाई भी दे रहे हैं और उसमें बढ़िया हंसी, नाच, गाना सब कुछ आपको दिखाई देगा और सुनाई भी देगा। तो अभी तक आप केवल इस कैलाश कैसेट के माध्यम से जो सुनते रहे हैं, वही कैलाश वीडियो कॉल, कैलाश सीडी के माध्यम से अब आप देखेंगे। देखिए, ये पहली लोकगीत की कैसेट और पहली लोकगीत की सीडी कैलाश वीडियो के माध्यम से देखें और सुनें आप। ऐसे कैसे? गारी देओ चाहे कालो घटा, घटा, गारी देओ चाहे कालो घटा, हम तो ना माने टोरे भटा। भौजी, गारी देओ चाहे कालो घटा, हम ना माने टोरे भटा। हाँ, हाँ, गारी देओ चाहे कालो घटा, हम ना माने टोरे भटा। भुनसारे ढारो कछुआरो, भुनसारे ढारो कछुआरो, भीतर पिड़तन छपत गिलारो, भीतर पिड़तन छपत गिलारो, चोरन ने कर दो राते कटा, ए, चोरन ने कर दो राते कटा, टोरन न देहों अपने भटा, हाँ, खोलो न लाला हमारो टटा, टोरन न देहों अपने भटा। ऐसे कैसे? कर्रे भौजी भटा तुम्हारे, कर्रे भौजी भटा, भटा जानते हो? बैगन। हैं, बगीचा में गए बैगन तोड़बे, हाँ, और बा बोली हम ना तोड़न देहैं। बैगन माने भटा। तो बा बोली, जो लगाए थी बगीचा, बोली हम नहीं खेत में से तोड़ने देंगे। वो बोला हम तो तोड़ें, चाहे गारी देओ चाहे नाई करो। गारी देओ चाहे कालो घटा, हम ना माने टोरे भटा। बा बोली कि नहीं, ऐसे कैसे टोर लेओ? वो बोलो, कर्रे भौजी भटा तुम्हारे। हैं, दे यार के। कर्रे भौजी भटा तुम्हारे, ले ले जाए मोहल्ला वारे। कर रे भौजी भटा तुम्हारे, ले ले जाए मोहल्ला वारे। ओ आज का देव तुम काम सटा, बस आज को काम भर काढ़ दो, काल तो हम बाजार से खरीद ले आबी। अरे आज को काम तुम देव सटा, हम ना माने टोरे भटा, गारी देव चाहे काढ़ो गटा, हम ना माने टोरे भटा। हाँ। जी के देखे भटा सरारे, जी के देखे भटा सरारे, ऊके चाट लए कछुआरे, ऊके चाट लए कछुआरे, लाला जनम के धरे चटा, लाला जनम के धरे चटा, टोरन न देहों अपने भटा। हाँ, खोलो न लाला हमारो टटा, टोरन न देहों अपने भटा। माने? ईको अर्थ जो भओ कि तुम्हें टोरन नहीं देने। नहीं। चाहे जैसो हो जाए। चाहे जैसो हो जाए। चाहे झगड़ा हो जाए। बाजार से ले आओ ना। अरे तो एक बेर जब नजदीक में खेत है, खेत में लगे हैं और तुम्हारो खेत है तो हमें टोर लेन दो, एक दिन की सब्जी बन जाए बस। आज को काम चला दो। नहीं। ना चला? नहीं। तो सुनो भौजी, एक बेर तो लेके जे। वाह, अच्छी जबरदस्ती है। बिल्कुल, हमका चाहे बारी टोरने आए हमें, हम तो भटा लेके जे। एक बेर तो लेके रहे, आज ना भौजी छूछे जे, खाली हाथ नहीं जाएंगे। एक बेर तो लेके रहे, आज न भौजी छूछे जे। देहो ना तो डारों जर से पटा। अगर तुम नहीं दे रही तो पेड़ो उखाड़ के फेंक दें जड़ से। देहो ना तो डारों जड़ से पटा। ओ हम ना माने टोरे भटा, हाँ, गारी देव चाहे काढ़ो गटा, हम ना माने टोरे भटा। अगर आपकी जिद है कि हम खाली हाथ ना दें तो फिर हमारी भी सुन लो। तुम्हारी भी जिद है का? और का? हुकुम करो, का है भौजी? लाला आज न पाहो जउआ। जउआ माने बिल्कुल छोटो भटा। हाँ। वो भी न मिले। वो भी न मिले। ठीक है। लाला आज न पाहो जउआ, तुमसे कई एक फिरत गुलउआ, तुमसे कई एक फिरत गुलउआ। और अगर तुम हमारे भटा को पेड़ उखाड़ो तो हम का उखाड़ें, जा सुन लो। हाँ, सुन, बताओ। मूछें उखाड़ो पटा लो जटा, मूछें उखाड़ो पटा लो जटा, टोरन न देहों अपने भटा। हाँ, खोलो न लाला हमारो टटा, टोरन न देहों अपने भटा। बात बताओ भौजी, तुम कह रही हैं मूछें पटा लें और जटा, जटा माने दाढ़ी पटा लें। तुम खुश कैसे हुई हो, बा बताओ, मतलब कैसऊ नहीं। अरे ज्यादा रिश्वत इश्वत कछु लगे? नहीं। मतलब खुश हो जाओ। एक काम करो ना भौजी, जा छोड़ो नाराजी, भौजी जा छोड़ो नाराजी, अब तो होन दो राजी बाजी। भौजी जा छोड़ो नाराजी, अब तो होन दो राजी बाजी। और चंचल हो गओ सटा गटा, हाँ, फिटफाट। चंचल हो गओ सटा गटा, अब तो घूमई टोरो भटा। हाँ, चंचल हो गओ सटा गटा, अब तो घूमई टोरो भटा। हाँ, चंचल हो गओ सटा गटा, अब तो घूमई टोरो भटा।